दोस्तों, सिंध धरती के लाजवाब कवि मोहतरम साईं शंकर सागर जो नज़्म जंहिंजो उनवान है प्रेम कहानी संगत जी नज़र क्यों था। मुंहिंजा नंढड़ा मिठड़ा पुटड़ा आहे हिकड़ी गाल पुराणी। मुंहिंजा नंढड़ा मिठड़ा पुटड़ा आहे हिकड़ी गाल पुराणी, जंहिंमें आ हिक प्रेम कहानी। हिक राजा ऐं हिक हुई राणी। राजा जे हो मन खे वणी हुई, मरण जीअण जो सबब बणी हुई। राजा जे उहो मन खे वणी हुई, मरण जीअण जो सबब बणी हुई। पोइ छा थियो बाबा? वक़्त ईअं ई पासो पलटियो, राजा राणी पाए न सघियो। वक़्त ईअं ई पासो पलटियो, राजा राणी पाए न सघियो। पंहिंजे घर खे ठाहे न सघियो, जीवन पंहिंजो जोड़े न सघियो, वक़्त खे वापसि मोड़े न सघियो। पुटड़ा रीत पुराणीअ में, जीवन वियो जवानीअ में। पुटड़ा रीत पुराणीअ में, जीवन वियो जवानीअ में। जेको जंहिंखे चाहे तंहिंखे पाए जो दस्तूर न हो, इहो ई तनासूर आहे, हू खे आहे वठिबो ठाहे। मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी छॾ, तूं तंहिं राणीअ जी न्याणीअ सां सिकी लधी सुहिणी सियाणीअ सां साॻी सिट वरजाए जां, संग माला पाराए जां, छो त असां हिक ॿिए जा थी न सघियासीं। छो त असां हिक ॿिए जा थी न सघियासीं, जूठो पाणी पी न सघियासीं। जोड़ ॾिसी ख़ुशि थी वेंदासीं, जोड़ ॾिसी ख़ुशि थी वेंदासीं। पोढ़ाइप खे पी वेंदासीं, वरी जवानी जी वेंदासीं। नवां पुराणा थी वेंदासीं, नवां पुराणा।